मत्ती 25 बाइबल म सबले बने अध्याय हे, अगर आपके आलस के समस्या हे, त फेर। अउ आप एकर से उबरे ल चाहत हो। कुछु लोग मन के आलस के समस्या हे, फेर आप ला मोर संग सहन करे ल पड़ही, काबर कि बड़ झन अइसे हे, अउ आप एक ठन मेहनती इंसान हो सकथव, शारीरिक रूप ले एक ठन मेहनती, अउ अइसे सोचत हो कि मैं आलसी नइ हों, फेर मैं पूछथंव, का आप आत्मिक रूप ले आलसी हो? अपन काम के बारे में आलसी होए अउ विश्वास ला काम में लगाए के बारे में बहुत बड़ फर्क हे भाई। अउ परमेश्वर के चीज मन के बारे में जेला आप ला करना जरूरी हे, परमेश्वर के रद्दा देखना। वो शारीरिक काम नो हे भाई, रद्दा देखना। फिर जब आप ओकर इंतजार करथव, तब आप आत्मिक रीति ले सक्रिय रहथव। मैं आपके रद्दा देखहूँ, विश्वास ले यत्न करथों, शरीर के इच्छा में नहीं चले ल चाहत, मैं आप पर भरोसा रखथों। मत्ती 25, मत्ती 25:1, तब स्वर्ग के राज्य में ओ 10 कुंवारी मन के जैसे होही, जे अपन मसाल लेके दूल्हा ले भेंट करे बर निकलिस। ओमे से पांच झन मूरख अउ पांच झन समझदार रिहिस। आलसी मसीही कुछु भी ज्यादा नहीं करथे। आप में से जे मन मोला ए बखत बिछौना में लेटे-लेटे देखत हे, आप जान लेवव, फेर आप अपन बिछौना ले बाहिर भी नहीं निकलथव। आप ह सही स्टेशन सेट कर ले हव। अउ अब भी अपन आँखी म नींद लेके वो रिमोट ला लेथव अउ आप जॉयस करा, मतलब मोर बर एक ठन बने वचन होही भई आज। मोला पता है, मैं बहुत खुश हूँ भाई। खुश, खुश, खुश। मैं बहुत खुश हूँ ऐसे करे बर भाई। यदि अंत म आप बिछौना ऊपर ले उठ गए हो अउ प्रोत्साहित हो गए हो अपन विश्वास ला काम ऊपर लगाए बर अउ एक ठन ऐसे इंसान बने बर जैसे परमेश्वर बनाए ल चाहथे, ताकि आप कोनो इंसान के जीवन में बदलाव ला सको, कोनो ह मोर मदद करिस, ताकि मैं आपके मदद कर सकंव। कोनो अउ मोर मदद करिस, एकर सेती मैं चाहत हंव आप घलो कोनो के मदद करो। हमन ला ऐसे नहीं होए ल चाहे कि सबो कुछ भीतर ले लो अउ कुछ भी बाहर ना करो, लड़ाई लड़ो भाई। कुछ अतिरिक्त करव। आप ला शायद एक वचन खोजे ल मुश्किल लगही, बजाय करके कोनो मितान ला फोन करके पूछेन कहाँ हे। आप बड़ हंसथो, एकर संग कुछ तो गड़बड़ हे भाई। जब आप अतका ज्यादा हंसथो तो मोला फिकर होथे। यदि आप कर सको तो कोती हे, तो आप एला आगू घाव नहीं भूलहू। मूर्ख मन ह अपन मसाल त लीस, फेर अपन संग तेल नइ लीस, फेर समझदार मन ह अपन मसाल संग अपन कुप्पी म तेल घलोक भर लीस। दूल्हा के आए म देर होइस, त ओमन सबो अपन मुड़ी डुलात होए ऊँघे लगिस अउ सुत गिस। रद्दा देखत समय हमन हमेशा थक जाथन। ओमन सुत गिस अउ आधा रात के धूम मचिस कि देखो दूल्हा आवत हे ओकर से भेंट करे बर। चलो भई, तब ओमन सबो टूरी मन जाग गिस अउ अपन मसाल ल लेके ठीक करे लगिस। अउ मूरख मन ह समझदार मन से कहिस, अपन तेल में से कुछु हमन ला देव, काबर कि हमन मसाल बुझ गे हे। बहिनी, मोर तेल खतम हो गे हे। फेर समझदार मन ह जवाब दिस कि कभू हमर अउ तुम्हर बर तेल पूरा नइ होय, बने त इहे तुमन बेचे वाले मन करा जाके अपन बर तेल खरीदव। जब ओमन तेल ले वाले जात रिहिस, त दूल्हा आ गिस अउ मूरख मन सबो चीज ले चूक गिस। वचन 13 देखव, तेकर सेती जागत रहो, काबर कि ते ना उ दिन अउ ना उ बेरा ला जानथव कि इंसान के लइका कब आही। हमन ला तैयार रहना है परमेश्वर के सामर्थ ले, पूरा तरह ले भरे, अउ परमेश्वर के वचन ले भरे रहना है। आपके विश्वास ला तेज होयल चाही, अउ हमन ला विश्वास के ढाल ला धारण करे रहना चाही हर समय। हर समय तैयार रहो। यदि आप ला लगे कि यीशु आगू शुक्रवार के वापस आए वाले हे, त पक्का आप आगू हफ्ता में पूरा तरह ले व्यस्त हो जाहू। सोचो, जे चीज आप इही आगू हफ्ता में करहू, जेला आप नहीं करथो, यदि एक हफ्ता के भीतर यीशु के दोबारा आए के बारे में नहीं सोचे होथो। मैं सबो झन ला निराश करत हों ना। हमन ला तैयार रहना है। मैं अलग-अलग लोग मन ला जानथों, जे एक तरह ले अलग-अलग दिशा में मुड़े होए हे, अउ मैं ओमे के नइ हों, जे यीशु के दोबारा आगमन के बारे में जरूरत ले ज्यादा चिंता करों। मैं हा सबो post trib, pre trib, mid trib के झंझट में कभी नइ पड़थों। का हमन सबो झन इहाँ सताए जाए वाले हवन? का हमन नइ जाबो? ये मोला लगथे हमन सबो झन ला ओ समय के चिन्ह के बारे में पता होए ल चाही। अउ ये हर जगह है, तेकर सेती जब भी आही हमन ओकर अउ भी करीब हो जाहो, जतका कि हमन थोड़किन देर के तुलना में बखत हवन। फेर मैं ये बात ऊपर यकीन करथों, हमन ला तैयार रहना है। हमन ला तैयार होए ल पड़ही। मोला लगथे कि हमन ला तैयार रहत होए जिए ल पड़ही। यदि आप अपन अधिकार में चलहू, हर समय ध्यान में रखहू मसीह में के हो, तो जब शैतान पाछू आही, तो आप ला घबरा के अपन हथियार लेके कोशिश नहीं करे ल पड़ही। आज मैं तोर ऊपर अधिकार जमावत हूँ, मैं तोर संग ई नहीं करहूँ, नहीं करहूँ। एक बात बताओ, यदि आप खाली मया में चलो, तो आप ला छू नहीं सकही भाई। वो आपके विरुद्ध आ सकथे, फेर वो जीत नहीं पाही। मतलब आगी में तपत होए मया संग भड़काए गीस। 1 तीमुथियुस 6:12 कहिथे कि हमन ला विश्वास के बने लड़ाई लड़े ल पड़ही। कभो-कभो विश्वास एक ठन युद्ध बन जाथे। 1 यूहन्ना 5:4, काबर कि जे कुछ परमेश्वर ले उत्पन्न होइस, ऊ संसार में जय प्राप्त करथे, अउ ऊ जीत जेकर से संसार ऊपर जय प्राप्त होथे, हमर विश्वास हे, फेर हमर विश्वास हे। अउ कहीं पर जाय ल चाहू, जे मैं ह कोनो भी सम्मेलन में जिए के कोशिश नहीं करेंव, ताकि हमन देखेन कि का होथे, काबर कि आज मैं आप ला सिखावत हूँ कि हमन अपन विश्वास के उपयोग करथन उ चीज ला पाए बर जे हमन चाहत हन अउ जे जरूरी है। मगर तब का, जब आप ला उ चीज नहीं मिलथे जे आप चाहत हो? परमेश्वर में विश्वास करो, विश्वास। विश्वास परमेश्वर ला खुश करथे, त फेर हमन ला विश्वास में बने रहे बर सीखे ल पड़ही, चाहे मैं कतका भी समय काबर ना लगे, चाहे कइसने भी काबर नजर ना आए, चाहे कइसने भी काबर महसूस नहीं कराए। ई उचित है, ई उचित नो है, ई सही नहीं लगथे, गलत है। जेमे इंसान ला 20 बरस लगथे, त फेर परमेश्वर हमन ला 2 दिन में साबित कर सकथे। मोर ददा मोर यौन शोषण करिस, मैं ह प्रमाणीकरण देखे हों, फेर अंत में ई मोर अगुवाई करिस, मोर ददा ला प्रभु तक पहुंचाए में। अउ मैं ह ओकर बपतिस्मा करेंव, ई जल्दी नहीं होइस, फेर ई होइस। अउ यदि ओह यीशु ला ग्रहण कभू नहीं करे होतिस, तब ओकर मरे के बाद भी घलोक मोर स्थिति अइसने होतिस। खाली एक ठन चीज है जे मोर विश्वास के अंत कर सकथे, ऊ है एला वास्तव में पाना। अब तो बाइबल में ई बड़, बड़ दिलचस्प है, जेला हमन विश्वास के आदर्श इंसान कहिथन, अउ एला मैं पाछू कुछ दिन ले पढ़थों, अउ मैं बतावत हों कि मैं पूरा अचंभित हो गे हूँ। आप कहिथो, आप ह एकर बारे में कोनो मीटिंग में कबो काबर नहीं बता, दरवाजा बंद कर देव, काबर कि विश्वास के जतका भी आदर्श इंसान है, एमे से एक ह भी उ चीज नहीं पाइस, जेकर बर ओमन विश्वास करत रहिस। अब मोर मतलब है कि मैं उम्मीद नहीं करथौं कि अब आप खुशी ले ताली बजाहू। मोला मालूम है आप नहीं बजाहू, मत बजाओ, तेकर सेती आप ला जरूरत नहीं है। फेर मरते दम तक ओकर विश्वास बने होए रिहिस। अउ बाइबल कहिथे, ओला बने प्रशंसा मिलिस, अउ आज ओमन हमर बने उदाहरण है। अउ अतका ही नहीं, बाइबल कहिथे कि ओमन विश्वास द्वारा दृढ़ बने रिहिस अउ नियंत्रित रिहिस। मोला ई पसंद है। का मैं आपसे कुछ कहूँ? यदि आप ह परमेश्वर संग अनुभव करे होहू, तो आप मोर संग सहमत होहू भाई। तो यदि आपके परमेश्वर संग पर्याप्त अनुभव है, तो मैं चाहूँ कि आप एकर बर दिल से आमीन कहो एक बार। हाँ, हमन जे चाहत हन, ओला पाना बने बात है। मैं इहाँ मैं इहाँ आमीन नइं चाहत रहेंव। फेर ईमानदारी ले यदि आप ला ओ नइं मिल पावत हे, जे आप ला चाही, अउ आप करा सच्चा विश्वास हे, त आप अतेक खुश रहू, जइसे कि ओ आप ला मिल गे हे। मैं निष्कर्ष ऊपर पहुंचे हंव कि यदि मैं एला आप संग नइं बांटंव, खाली आप मन संग नइं, फेर ओ सबो मन संग जे मोला पूरा दुनिया में टीवी ऊपर देखत हे, त मैं बने नइं करथंव, काबर कि मैं इहाँ बइठ के आपसे अइसे नइं कहिथंव कि यदि आप अपन विश्वास लगाहू, त आप अपन जीवन में ओ सब चीज पा लेहू, जे आप चाहत हव। मोला माफ करो, फेर मैं आप ला अइसे नइं कहिथंव, काबर कि मोला यकीन नइं हे, बाइबल अइसे कहिथे। काबर कि अइसे समय घलोक आए हे, जब हमर प्रार्थना सुने नइं गे हे। याकूब 4 कहिथे, "तोला तेकर सेती नइं मिलथे, काबर कि तें नइं मांगथस, या तें मांगथस, फेर पाथस नइं, काबर कि गलत उद्देश्य ले तें मांगत हस, या स्वार्थ भावना ले मांगथो, काबर कि हमन चाहत हन, तेकर सेती जरूरी नइं कि ये परमेसर के योजना होय हमर बर, कि हमन एला अभी पा लेन या शायद कभो नइं।" अऊ मोर बात सुनो ध्यान ले, यदि आप सच म परमेसर ला जानथव अऊ आप सच म जानथव कि परमेसर आपसे मया करथे, त यदि आप ला उ न भी मिलय, जे आप चाहत हो, तब भी आप परमेसर ऊपर भरोसा करहू कि शायद ओकर मन म मोर बर कुछु बने होही। अब जब ई विश्वास बने हो जाथे, जब ई विश्वास बने हो जाथे कि परमेसर, यदि आप मोला ई नइं देहू, तब भी आपके मन में मोर बर कुछ बने होही, अऊ मैं अतका मूरख नइं हों कि मैं आपसे पूछूं काबर। हमन वइसने विश्वास डहार बढ़ सकथन, जिहां हमन परमेसर ऊपर कोनो चीज पर भरोसा नइं करथन, फेर हमन कहिथन, "मैं हमेशा आप ऊपर भरोसा करहूं, चाहे मैं मर भी जाऊं, तब भी मैं आप ऊपर भरोसा करहूं।" यदि मैं आप ऊपर भरोसा करथंव, त मोर जीवन में सबो चीज बने होही भई, बने होही। का आज हमन परमेसर ऊपर प्रार्थना कर सकथन? मैं चाहत हंव कि आप शांति अऊ आनंद के नवा स्तर पर आ जाओ, अऊ जब हमन अइसने विश्वास म जियल शुरू करबो, अइसे नइं, जब हमन ला ओ चीज नइं मिलथे, जो चाहत हन, त एकर से दुख नइं होथे, फेर भरोसा करो, परमेसर ऊपर सच में भरोसा, फेर आप ला बड़ अकन शांति मिलही। फेर जॉयस, ये उचित नो हे, ये सही नो हे, परमेसर ऊपर भरोसा करो। भरोसा रखना, परमेसर जतका मैं ह सोचे रहेंव, यदि एमे ओकर से ज्यादा समय लगथे, त आप कुछु अइसने करथो, जेला मैं नइं समझ पावत हूँ। हमर तुलना में परमेसर के तरीका महान हे। अब विश्वास हमर इच्छा करे होय चीज के हे। इब्रानिया 11, अब विश्वास हमर इच्छा करे होय चीज के हे, त हमन ओला नइं देखथन अऊ ओकर सच्चाई ऊपर दृढ़ निश्चय नइं करथन, त ई विश्वास ला पावव। विश्वास एला हमर बर आत्मा म वास्तविक बनाथे। विश्वास एला हमर बर आत्मा म वास्तविक बनाथे, जबकि ई हमन ला स्वाभाविक रूप म बिल्कुल भी नइं मिले हे भई। वचन 4, विश्वास ले हाबिल ह कैन ले बने अऊ योग्य बलिदान परमेसर ला चढ़ाईस, त विश्वास आप ला सबले बने दे बर प्रेरित करथे, जबकि डर आप ला बने दे से मना करथे। अऊ आप ला उ दे बर प्रेरित करथे, जे आप बर आसान होय। वो आप बर आसान होय। वचन 5, विश्वास ले हनोक उठा ले गिस अऊ स्वर्ग में पहुंचा दे गिस। बाइबल कहिथे कि हनोक परमेसर संग चलिस अऊ उ नइं रिहिस, परमेसर ओला ले गिस। सरते रोमांचक रिहिस ना? हनोक कोती गिस। वचन 6, फेर विश्वास के बिना परमेसर ला खुश अऊ संतुष्ट करना असंभव हे, काबर कि ओकर करा आए वाले मन ला विश्वास करे ल चाही कि उ हे अऊ अपन खोजे वाले मन ला प्रतिफल देथे। विश्वास, परमेसर बने हे विश्वास ले प्रेरित, अऊ मैं आपके ध्यान उ सच्चाई ऊपर लगाए चाहत हंव, जे लोग मन रहिस। विश्वास ले नूह ह उ बात के विषय म चितौनी पाइस, जे उ समय दिखाई नइं देत रिहिस, अऊ ओह चितौनी ऊपर ध्यान दीस। अऊ अपन बचाव बर दृढ़ संकल्पित होके नम्रतापूर्वक जहाज बनाइस, अऊ खुद ला अऊ अपन परिवार ला बचा लीस। परमेसर ह ओला प्रलय के बारे म बताए रिहिस, जे आए वाले रिहिस, अऊ आप ला ये समझना हे कि ओला पता नइं रिहिस कि कइसने बरसात होही अऊ ई जहाज ला बनाए म 100 बरस लग गिस, अउ हर झन सोचिस, "पागल हे।" अउ आप अइसने नइ सोचथव भई, मोर संग सोचो, यदि हमर मजाक उड़ाए जावत हे, अउ हमन उ समूह के नइ हवन, त हमन काम म लंच समय म मुश्किल म खाना खा पाथन। मैं जानथों, आप उहाँ बइठ के गंदा चुटकुला घलोक नइ सुनहू, फेर आप ला पता हे, मोला अकेलापन लगथे। आप उहाँ बइठ के मोर करा अइसने झन देखव। ओकर हंसी उड़ाए गिस, अउ 100 बरस तक ओकर मजाक बनाए गिस। ओह कइसे करिस? विश्वास ले। मोला आप ऊपर भरोसा हे, मैं भरोसा रखथों, परमेश्वर पे भरोसा। अच्छा सुनो, जब मैं 1976 में बाहर निकले के बारे में सोचेंव जो करथों, तब मैं अपन सबो मितान ला हरा देंव अउ मोला चर्च छोड़े बर कहे गिस। सबो झन मोला पागल समझिस। का तोला लगथे कि तें एला कर पाहू? अउ मोला लगिस कि मैं बिल्कुल पागल हूँ, फेर मैं अभी यहाँ हूँ। आमीन, मैं यहाँ हूँ। आमीन। अउ नूह ह जहाज बनाइस, फेर वो डूबिस नहीं। विश्वास ले। वचन 8, जब अब्राहम ला बलाए गिस, त ओह विश्वास ले आज्ञा मानिस अऊ अइसे जगह निकल गिस, जे ओकर बर निर्धारित नइं करे गे रिहिस अऊ जे ओला मिरास म मिले रिहिस, पर ओ नइं जानत रिहिस कि का हे, का नइं, कोति जावत हे। एकर बारे म सोचो, अब्राहम के एक ठन परिवार रिहिस, एक ठन घर रिहिस, एक ठन तंबू रिहिस, अऊ ओकर करा जानवर रिहिस। परमेसर कहिस, "मैं इहां ओ नइं कर पाहूं, जे करे ल चाहत हंव, तोला ई छोड़ के कहीं अऊ जाय ल होही।" ठीक हे परमेसर, आप मोला कोति भेजे ल चाहत हव, ते सबो चीज पैक कर अऊ चलत जाव, जब मैं बताहूं, त बताहूं। मतलब, का हमन सोचथन एक तरह ले, "ओ, ठीक हे, कोनो बात नहीं।" परमेसर ल ए सब के का जरूरत रहिस? उस समय शायद अब्राहम ला घलोक नहीं पता होही। बड़ घांव परमेसर हमन ला कुछ अइसे करे बर कहिथे, जेला नहीं समझथन। आप ए काबर करे ल चाहत हो? मोर सेवकाई काबर नहीं हो सकथे? हर कोनो मोर बर खुशी ले ताली काबर नहीं बजा सकथे? मैं एक ठन नानकुन से मयारू टूरी रहे हूँ, जे सही चीज करे के कोशिश करत रहिस, अउ मोर सबो मितान चल दिस अउ चर्च ले मोला निकाल डारे रहिस। परमेसर संग ऊंचाई में आए बर मोला अपमान अउ अकेलापन मिलिस भई। ओह मोला एक ठन अइसे जगह में ला दिस, जिहां मैं सच में परमेसर संग बने हो गेंव। अब्राहम के बड़ अकन परिवार वाले, यदि आप इतिहास पढ़ो, मूर्ति पूजा करे वाले रहिस अउ परमेसर ओकर से जे करवाल चाहत रहिस, नहीं करवा पात रहिस, जब तक कि बाहर ना निकाले, त ओ जगह चले जाओ, जे मैं तोला दिखाहूं। त ओ चले गिस विश्वास ले, ओह प्रतिज्ञा करे होए देश में परदेसी बन के चल दिस। अब आगे देखो, वचन 10 डहार चलो, काबर कि ऊ स्थिर नेव वाले नगर के बाट जोहत रिहिस। मैं परमेसर के बाट जोहत जोहत थक गेंव, इंतजार करत होए, इंतजार करत होए, इंतजार करत होए। कब परमेसर, कब, कब परमेसर, क्यों परमेसर, क्यों मोर संग कुछु काबर नहीं होवत हे? फेर यदि हमन विश्वास संग इंतजार करबो और आत्मविश्वास संग बाट जोबो, तो हमन सब कर सकबो। मोला एकर से कोनो फर्क नहीं पड़थे कि मैं का देखथों या महसूस करथों। मोला यकीन हे परमेसर काम करथे। सबो झन, वचन 11। जेकर जीवन पहिली ले बदल चुके रिहिस अऊ ओकर चेहरा ऊपर सबो जगह झुर्री पड़ गे रिहिस, विश्वास ले सारा ह बूढ़ा होए पर घलो गर्भ धारण करे के सामर्थ पाइस। आहा। अब वचन 13, ई सब विश्वास के दशा में मरिस, अऊ ओह प्रतिज्ञा करे होए वस्तु नइं पाइस। फेर ओह मान लीस कि वचन जरूर पूरा होही। बने, अब 1 मिनट रुक जाओ। सारा ला संतान होइस, हव, ओला होइस, फेर ओमन एकर से कहूं ज्यादा दूर के बाट जोहत रिहिस, ओमन मसीहा के बाट जोहत रिहिस, जेकर ऊपर हमन भरोसा करथन अऊ आनंद मनाथन। ओमन प्रतिज्ञा के देश में जाए के रद्दा देखत रिहिस, अऊ एला पाए बर ओमन जीवन भर यात्रा करिस। फेर ओमन विश्वास म मर गिस। एकर न्याय करे बर मोर करा समय नइं बचही, तेकर सेती एला मोला कोनो अउ दिन दुबारा लेल पड़ही। फेर यदि आप आगू पन्ना ऊपर जाहू, वचन 17 देखहू, मैं विश्वास ले अब्राहम ह परखे जाए के समय में अपन टूरा ल एक ठन बलि के रूप में चढ़ाइस, काबर कि ओला विश्वास रहिस कि यदि परमेश्वर ह इसहाक ला मरे दिस, त ओला मरे में से फेर जिंदा कर दिही। अब्राहम करा अब्बड़ विश्वास रहिस, ओह कहिस, "फेर मौत घलोक परमेश्वर ला नइं रोकही, मौत घलोक ओला नइं रोक पाही।" विश्वास ले, वचन 21, याकूब ह मरत समय यूसुफ के दूनों लइका में से एक ला आशीष दिस। वचन 22, यूसुफ जब मरे लगिस, तब ओह विश्वास ले प्रेरित होके निकल जाथे अऊ अपन हड्डी ला ले जाए के विषय में आज्ञा दिस कि जब ते जाहू, त मोर हड्डी ला घलोक अपन संग ले जाना, काबर कि जिंदा या मुर्दा मैं प्रतिज्ञा के देश म जरूर पहुंचहूं, मैं प्रतिज्ञा के देश म जरूर पहुंचहूं। का आज मोला कोई सुनथे कि नहीं सुनथे? हमन ला काकर से डरे के जरूरत हे? यदि हमन ला ये सब चीज ना मिले, तब भी हमन इहिंचे रहबो भाई, इहिंचे। चलो, आप यहाँ 100 बरस तक जीवित रहो, ओकर बाद आप ला अनंत काल के जीवन मिल गइस। वो सब बात जो आप ह कभू चाहे रहे हो, कोनो रोना नहीं, कोनो आंसू नहीं, कोनो दुख नहीं, कोनो रात नहीं। परमेश्वर खुद हमर सूरज बने होही, हमन ओला जानबो बिल्कुल वैसने जैसने ओला जानथन। अउ का आप जानथो कि आप ला स्वर्ग के जरूरत नो हे? विश्वास। काबर कि सबो कुछ मिल जाही। मोर संग बने रहो। जब मूसा के जनम होए रिहिस, ओमन सबो बच्चा मन ल जान से मारत रिहिस, त ओकर दाई करा बड़ विश्वास रिहिस, कहे बर कि मैं एला छिपा लेहूं, पानी में बहा के कहूं भेज दूहूं। परमेश्वर ऊपर भरोसा। फिरौन के बहिनी ह ओला पाइस अउ अपन टूरा के जइसे बड़ा करिस, जे बिल्कुल वइसने रिहिस, जइसे परमेश्वर चाहत हे, काबर कि मूसा ला बिल्कुल उही स्थिति में रखिस, जइसे कि होना चाहे रिहिस। मूसा अध्याय 25 में बाइबल कहथे, मोला ये पसंद हे, मोर मतलब हे वचन 25, तेकर सेती कि ओला पाप म थोड़किन दिन के सुख भोगे ले परमेश्वर के लोग मन संग दबाव सहना अउ दुख सहना बने लगिस, बजाय एकर कि ओला पाप वाले जीवन ले क्षणिक आनंद पातिस। ऊ महान पदवी ले दूर चले गिस। ओहा विश्वास के द्वारा करिस। कभो-कभो आप ला विश्वास के द्वारा ई चीज में से जाय ल पड़थे, कभो-कभो विश्वास के द्वारा चीज में से दूर जाय ल पड़थे। का कोनो मोला सुनथे? अउ अइसने चलत गिस, चलत गिस। विश्वास ले प्रेरित होके ओहा मिस्र छोड़ दिस अउ ओहा फसह अउ लोहू छिड़के विधि मानिस। वचन 29, विश्वास ले ओहा लोग मन ला लाल समुद्र पार करे के आग्रह करिस। मोला आश्चर्य लगथे, मूसा ला कइसे महसूस होए होही, जब ओहा अपन सामने लाल समुद्र देखे होही अउ पाछू मिस्र के सेना रहिस। परमेश्वर कहिस, "आगू बढ़ो।" माफ करो परमेश्वर, मोला जे दिखथे, का आप ला नहीं दिखथे? कभो-कभो पानी दू भाग में बंटे से पहिली आप ला गोर ओमे रखे ल पड़थे। आप मोला नहीं सुनथव। शायद आप ला थोड़किन अउ प्रतिबद्ध होए ल पड़े, जतका कि आप ये बखत हो सकथव। ये चीज बस चलत रही, चलत रही, चलत रही, चलत रही। वचन 32 समाप्ति ऊपर हों, का कहूँ, बस समय नहीं रहिस कि गिदोन अउ बाराक अउ समसून अउ यिप्तह अउ दाऊद के अउ शमूएल अउ भविष्यवक्ता के वर्णन करों। एमन ह विश्वास द्वारा राज्य जीतिस, धर्म के काम करिस, प्रतिज्ञा करे होए वस्तु प्राप्त करिस अउ शेर मन के मुंह बंद करिस अउ आगी के ज्वाला ला ठंडा करिस। वचन 39 ई फेर ऐसे कहथे, अउ विश्वास के द्वारा इस सब के विषय में बने गवाही दे गिस, तब भी ओला प्रतिज्ञा करे होए वस्तु नहीं मिलिस। अब मैं जान गेंव। आप सोचथो कि बने, त ई एक तरह के मांगना है, तेकर सेती मैं ह कभो ऐसा एला मीटिंग म पूरा तरह ले बताए बर परवाह नइ करेंव, काबर कि एक ठन प्रचारक के रूप में मैं घलोक हरेक के जाए के बारे म रोमांचित नइ होतेंव भई, तो आप काबर होथव? काबर कि मैं चाहत हूँ कि आप जानो कि विश्वास पाना नो है, विश्वास आप ला ओ समय में ले जाना जब आप ला नहीं मिलथे। अउ एक चीज बतावत हूँ, परमेश्वर आपके देखभाल करही। जे चाहत हन हर चीज शायद हमन ला नहीं मिल पाए, फेर परमेश्वर हमेशा आपके देखभाल करही, वो आपके देखभाल करही, पक्का आपके देखभाल करही। अउ ओमन समझ नइ पाथे कि ओमन ला पूर्णता काबर नइ मिल पाइस। फेर वचन 40 कहिथे, काबर कि परमेसर के मन म हमर बर कुछु बने अउ महान चीज रिहिस कि ऊ हमर बिना सिद्धता ला नइ पहुंचय कि ओकर संग हमन सामिल होए से पहिले अउ हमर बिना सिद्धता ले नइ पहुंचय। वास्तव में परमेसर ह ओला बलि चढ़ाए बर, ओकर ऊपर भरोसा करे बर अउ अपन सपना ला साकार होत होए देखे बर कहे रिहिस, ताकि ऊ अनुग्रह के दरवाजा खुला रख सकय अउ यीशु ओमे आ सकय। हमन घलोक इहाँ इकट्ठा होए हन अउ यीशु ला बुलावत हन। आमीन। परमेसर ऊपर भरोसा करे बर सीखना सबले जरूरी काम है, जेके हमन ला करना बहुत जरूरी है। जब हमन परमेसर ऊपर भरोसा करथन, त ई हमर ला सांति देथे अउ हमर म सांति होथे, हमर म आनंद होथे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।